इहा ज़मीन मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे, इहा ई बेश्त मुंहिंजी आहे, इहो बाग़े अदन आहे। इहो आहे अंदर मुंहिंजो, इहो दिल देस मुंहिंजो आहे, बिना जंहिंजे उघाड़ो मां वतनी वेस मुंहिंजो आहे। चवी थो जिस्म मुंहिंजे तां इहो तूं वेस लाहींदे, करे लीड़ू लिंगन जूं तूं बदन मुंहिंजो विराईंदे, कदे मोहब्बत जा नवा नक्शा बणाईंदे, ये नाटक रचाईंदे। अल्ताफ हुसैन सां मुखातिब है। ये नाटक रचाईंदे लिकी जे वार करणू थई, असांखे रूह पंहिंजे खां अगर जे धार करणू थई, अचे को खून जो दरिया अवल सो पार करणू। लिकी तू वेह लंडन में, लिकी तू वेह लंडन में, निभाए नांग सां रिश्ता, वदन तुंहिंजे सदिन खां जे कया पे नांग सां रिश्ता। इहा ई सोच तुंहिंजी आ, सदाई जा रुली आहे, इहा हिजरत नसीबन में अज़ल खां ई लिखी आहे। सदा तो लज लालच ते विकी आहे, विकी आहे, सदा तू नान जो नौकर, मिटीअ जो मान छा ॼाणी। सचल जो सुंग छा आहे, लतीफ़ी लात छा ॼाणी। संदन पुर नूर आसण में रही का रात छा ॼाणी, और नोटन ते नचण वारा मिटीअ जो मान छा ॼाणी। उतर थर लाड़ ऐं काछो, इजो पिया ॼण पिचीअ तुंहिंजे, ढंढू ढोरा सिंधु सागर वतन जा वण पिचीअ तुंहिंजे। जॾहिं हीअ विॼ जीअं वांगी तिखी, हज़ारे ऐं लखे हिन अॼु कॾहिं तां किरोड़ थी ईंदा। हज़ारे ऐं लखे हिन अॼु कॾहिं तां को थी ईंदा, कलाची कुन पियो कंबंदो जॾहिं गज गोड़ थी ईंदा। इहे नक्शा बि तुंहिंजे लाइ, सिंध विराइण जा नक्शा, इहे नक्शा बि तुंहिंजे लाइ गिचीअ जो नोड़ थी ईंदा। वतन जी राह, वतन जी राह रेटे सां रेटो रत, वतन जी राह रेटे सां खिली खेड़े सुमण वारा, मिटीअ खे ॾेई मथां पंहिंजे, वतन वेड़े सुमण वारा। वतन में साह जिन जो आ, वतन तिन लाइ बदन आहे। वतन में साह जिन जो आ, वतन तिन लाइ बदन आहे। वतन ते जिन पढ़ियो कलमू, वतन तिन लाइ कफन आहे। असां लाइ सिंध वतन आहे।